नमस्कार, हमार नाम बाटे सौरभ सम्राट यादव। अरुआ सबके बीच में लेके आयल बानी फिर से कविता। एक कविता के शीर्षक बा पानी के रेला है। कविता लिखले बानी मुकेश मास्टर जी, लहेजी टोला मठिया वाला। तो सुनी हमरा जुबानी ये कविता के। ई दुनिया का है ये भाई, ई दुनिया का है ये भाई, माटी के ढेला है। ई माटी के ढेला है। आ नइखो जानत बांध जब टूटेला तो पानी के रेला हो। बांध जब टूटेला तो पानी के रेला हो। जैब कहीं काम के फेर में, जैब कहीं काम के फेर में, आ कम में ना फरियाई, फरियाई ई ढेर में। आ कम में ना फरियाई, फरियाई ई ढेर में। भले ना कूड़ा करकट बीगे के पड़े, भले ना कूड़ा करकट बीगे के पड़े। आ गौवा में आके कहात बानी सरे, गौवा में आके कहात बानी सरे। बाहर जाता लो आ जाके वहाँ कूड़ा करकट हेन तेन करत लो। आ गौवा में आइली तो कहले का हम ऑफिस में काम करी ले। तो ये में दर्शावल बा भले ना कूड़ा करकट बीगे के पड़े, आ गौवा में आके कहात बानी सरे। आ नौकरी का है ये भाई, नौकरी का है ए भाई, ई रुपया के दुसेला है, ई रुपया के दुसेला ह। नइखो जानत बांध जब टूटेला तो पानी के रेला ह। नइखो जानत बांध जब टूटेला तो पानी के रेला ह। पैसा आवे बुढ़वन के, पैसा आवे बुढ़वन के तो नौका मररात ह। देखो बूढ़ पुरनिया जेके दादा हुइयन तो पेंशन आवत है, बुढ़वा पेंशन चाहे कौनो ऐसा पेंशन आवत है। तो नात नतकू रहलन तो का करलन, इंतजार करलन कि दादा के कब आवत है पेंशन। एमे से हथियाग बा तो लागल हमारा राय। पैसा आवे बुढ़वन के तो नौका मेरे रात हो। आ नौका से बाचे तो बीच भैया खा जाता, बीच भैया खा जाता। देखी उ बुढ़ऊ के लइको लो भी ना छोड़े रलो, वो लोग कहे लो बाबूजी पैसा आइल बता पेंशन आइए गइल बा, कुछ दो ना काम हो जा। तो बाबूजी के वो लो न चला लो। ये बात बा कि पैसा आवे बुढ़वन के तो नौका मेहरात हो। आ नौका से बचे तो बीच भैया खा जाता। आई गौवा के लोगवा, ई गौवा के लोगवा बड़ा बौरा हो, ई गौवा के लोगवा बड़ा बौरा हो। आ जेकरा लगे डालडा चीनी उहे नु साह, आ जेकरा लगे डालडा चीनी उहे नु साह। आई गौवा का है भाई, ई गौवा का है भाई, ई अन खातिर मेला हो, ई अन खातिर मेला हो। नइखो जानत, नइखो जानत बांध जब टूटेला तो पानी के रेला हो। बांध जब टूटेला तो पानी के रेला हो। हमार वीडियो कैसन लागल और सबके अच्छा लागल है तो सब्सक्राइब, बेल आइकन दबाई आ लाइक कमेंट शेयर जरूर करी। कैसे हमार मनोबल बढ़ाई लो, जैसे प्यार हम देते हैं तनी साउर प्यार आशीर्वाद तनी बढ़िया से दिलो महाराज हमरा के, तनी हमरो मन लागे। और में कॉमेडी कविता शायरी जौन कहिलो तौन बनी, कमेंट में लिख के भेजिलो ना, जौन कहम तौन।